खुदावंद यीशु मसीह के पुरफज़ल नाम में आप सबकी सलामती हो। और मेरे लिए ये फ़ख्र की बात है कि मैं एक बार फिर इंजील सुनाने के लिए आपके साथ मौजूद हूँ। आइए खुदा के कलाम की समाअत यानी करने से पहले मैं ये दरख्वास्त करूँगा कि आप इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और खुदा के कलाम से इस्तिफ़ादा करते रहें। आज के मौजू की तरफ आते हैं। आज शाम मैं आपके लिए दुआ के मौजू पर कुछ बातें कहना चाहता हूँ। दुआ के तल्लुक से अगर इसको हम लफ्ज़ दुआ की बात करें और इसको हम अंग्रेजी ज़ुबान में देखें तो इसके लिए लफ्ज़ प्रे आया है, जबकि अगर आप यूनानी ज़ुबान में देखें तो इसके लिए लफ्ज़ प्रास्यू खो में इस्तेमाल हुआ है। प्रास्यू खो में लफ्ज़ दुआ के लिए यूनानी ज़ुबान में इस्तेमाल हुआ है, जबकि इब्रानी ज़ुबान में इसके लिए लफ्ज़ तेफला इस्तेमाल हुआ है। अगर हम मजमूई तौर पर देखें तो दुआ के लिए बाइबल मुकद्दस में इब्रानी ज़बान में 12 मुख्तलिफ अल्फाज और यूनानी ज़बान में 9 मुख्तलिफ अल्फाज इस्तेमाल हुए हैं, जिनको अगर मजमूई तौर पर इन अल्फाज का माना देखें तो इसका माना ख्वाहिश करना है, इल्तमास करना है, मांगना है, खुदा से बात करना है, दूसरों के लिए खुदा से दरखास्त करना है और फिर उस चीज की ख्वाहिश करना है जिसकी कमी हो, मदद के लिए पुकारना है, खुदा की इलाही यानी खुदा की मदद के लिए इल्तमास करना है, शिफात करना के मानों में इसे लिया जाता है। लिहाजा मजमूई तौर पर इब्रानी ज़ुबान में बेशक 12 अल्फाज हों या नए अहदनामे में यूनानी ज़ुबान में 9 अल्फाज हों, लेकिन मजमूई तौर पर उनके माना को हम इस तौर से समझ सकते हैं। इस बात से कोई फर्क नहीं पड़ता कि आप दुआ का किस कदर तजर्बा रखते हैं, या आप बिल्कुल नए हैं, आपने मसीह को कबूल किया और आप अभी दुआ में बढ़ने की कोशिश कर रहे हैं, इस बात से कोई फर्क नहीं पड़ता। असल बात यह है कि आपकी दुआया डायरेक्शन क्या है, आपकी दुआया समत क्या है, किस समत में आप जा रहे हैं, आपकी दुआ में खुदाए सालूस मौजूद है या नहीं है। बुनियादी नुक्ता यह है कि बेशतर लोग जब दुआ करना शुरू करते हैं तो बहुत से लोग खुदावंद यीशु मिन्नू आ दे दे, मैं पंजाबी में अगर बात करूं, खुदावंद यीशु मिन्नू आ दे दे, खुदावंद यीशु मिन्नू आ दे दे, और आखिर में क्या करते हैं, खुदावंद यीशु मसीह के नाम में आमीन। यानी ऐसी दुआ में हमें खुदा बाप की कहीं आवाज सुनाई नहीं देती, हमें इसके अंदर खुदा रूहुल कुद्स के अल्फाज कभी सुनाई नहीं देते, और फिर बाज लोग रूहुल कुद्स से सिर्फ रूहुल कुद्स से मांग रहे होते हैं। लेकिन एक मसीही ईमान रखने वाले शख्स की दुआ हमेशा खुदाए सालूस यानी तस्लीस फिल तौहीद के तीनों अकानीम यानी अकनूम अव्वल यानी खुदा बाप, अकनूम सानी यानी यीशु मसीह और अकनूम सलसा यानी खुदा रूहुल कुद्स पर मुहित होनी चाहिए। आप इस बात को ज़हन में रखें कि आपकी दुआया डायरेक्शन, आपकी दुआया समत सिर्फ ये हो कि आप जो कुछ भी मांगेंगे जब तक रूहुल कुद्स की हुजूरी नहीं होगी वो आपको मिलेगा नहीं, जब तक यीशु मसीह सारी दुआ का दरमियानी नहीं होगा वो आपको मिलेगा नहीं, जब तक आप बराह रास्त खुदा बाप से बात नहीं करेंगे और उससे नहीं कहेंगे कि खुदा बाप मैं यीशु मसीह के नाम में और रूहुल कुद्स की पाक हुजूरी में तेरे पास ये इल्तिजा लेकर आया हूं, आप ये कीजिए खुदा बाप के, मुझे ये अता कीजिए। लेकिन क्यों कीजिए? क्योंकि रूहुल कुद्स की मौजूदगी है, रूहुल कुद्स की हुजूरी वहां पे है, इसलिए आप वो मांग सकते हैं और खुदावंद आपको फराहम करने के लिए तैयार होगा, क्योंकि आप उसके अकनूम सलसा यानी रूहुल कुद्स की हुजूरी में मांग रहे हैं, आप उसके बेटे यीशु मसीह के नाम में मांग रहे हैं। क्योंकि यीशु मसीह ने क्या कहा? उसने कहा मेरे बाप से, मेरे नाम से जो मांगोगे वो तुम्हें मिल जाएगा और मिल चुका है। इस बात को देखें कि यीशु मसीह ने क्या सिखाया। जब दुआ करेंगे तो कैसे करेंगे? ऐ हमारे बाप, और फिर हम दुआ करना शुरू करेंगे। लिहाजा दुआ में हम तीनों अकानीम को बराबर जगह दें, बराबर उनकी हैसियत को रखें, बराबर उनकी कुव्वत का इदराक करें, बराबर उनकी शान में कसीदे पढ़ें। आप खुदा बाप और खुदा बेटे और खुदा रूहुल कुद्स की तारीफ को मतवाजन अंदाज में कीजिए। जूं आप मतवाजन अंदाज में उसकी तारीफ करते चले जाएंगे, खुदा बाप जानेगा कि, क्योंकि आप इस बात को समझ सकते हैं कि लफ्ज खुदा तीनों अशखास के साथ लगता है, यानी खुदा बाप,
اور خدا بیٹا اور خدا روح القدس، اس میں مشترک کیا ہے؟ تینوں کے ساتھ خدا لگا ہوا ہے، لہٰذا ہمیں دعا میں بھی تینوں شخصیات کو برابر برابر جگہ دینا ہے، پھر ہماری دعا متوازن ہوگی۔ بیشتر لوگوں کی دعا کی ڈائریکشن درست نہیں ہے، بیشتر لوگوں کی دعا کی سمت یا طرف درست نہیں ہے جس طرف جا رہے ہیں، لہٰذا بعض اوقات لوگ کہتے ہیں، اور بعض اوقات ہم دیکھتے ہیں کہ لوگ جنگ جویانہ طریقے سے دعا کرتے ہیں، یعنی ایسے لگتا ہے کہ جیسے وہ دعا میں لڑ رہے ہیں، ان کے الفاظ، ان کے باڈی لینگویج اس طرح کی ہوتی ہے کہ جیسے وہ کچھ لڑ رہے ہیں، لڑائی ہو رہی ہے۔ خداوند جنگ جویانہ رویے کو دعا میں پسند نہیں کرتا۔ بعض لوگ کسی ایک چیز کو مانگنے کے لیے مسلسل ضد کر رہے ہوتے ہیں، لیکن وہ یہ نہیں جان پاتے کہ یہ اگر ہم نے ضد کی اور خدا نے یہ فراہم کرتی تو ہو سکتا ہے وہی چیز آپ کے لیے نقصان دہ ہو۔ لہٰذا خدا کیا کرتا ہے؟ خدا ہمیشہ ہمارے لیے وہ کرتا ہے جو ہمارے لیے ضروری ہے۔ پھر کچھ لوگ بہت ہی اصرار کرتے ہیں، بہت سے لوگ یعنی خدا کو مجبور کرنے کی کوشش کرتے ہیں، بہت سے لوگ جذباتی ہو جاتے ہیں، لیکن خدا جذبات کو نہیں دیکھتا، کیونکہ خدا کس کو دیکھتا ہے؟ خدا ہمارے دل کو دیکھتا ہے کہ یہ کیسے مجھ سے بات کر رہا ہے، یہ کس یعنی خدا کو ہم جذباتی نہیں کر سکتے، بلکہ خدا کے ساتھ ہم محبت کے ساتھ گفتگو کریں، دل سے گفتگو کریں، پھر وہ ہماری دعاؤں کا، التجاؤں کا، منتوں کا جواب دیتا ہے۔ لہٰذا تھوڑا سا اس بات پر غور کرنے کی ضرورت ہے کہ آج ہماری سمت درست ہے یا نہیں۔ بہت سے لوگوں کی درست ہے، لیکن بہت سے لوگ ایسے ہیں جن کی سمت درست نہیں ہے۔ اگر آپ موجودہ نسل کی بات کریں تو موجودہ نسل کی اکثریت خدا کی قربت حاصل کرنے سے آ رہی ہے۔ سنیں میری بات کو، موجودہ نسل یعنی نوجوان نسل، یعنی کہ 4G جنریشن، یعنی کہ وہ جو ہر کام میں جلد بازی اور جلدی کرنے کی جو اپنے اندر کیفیت رکھتے ہیں، ان میں سے اکثریت جو ہے وہ خدا کی قربت حاصل کرنے سے آ رہی ہے۔ اس کی وجہ کیا ہے؟ اس کی وجہ یہ ہے کہ یہ ہر کام فوراً چاہتے ہیں۔ یہ 4G جنریشن ہے، 3G 4G اور 5G کی باتیں کرنے والے ہیں، یعنی ان کو سپیڈ چاہیے، ہر چیز میں رفتار چاہیے، لیکن خدا ہماری 3G اور 4G ٹیکنالوجی سے متاثر نہیں ہوتا۔ خدا نے اپنے کام اپنے وقت پر کرنے ہیں۔ خدا نے اگر بنی اسرائیل کو ملک مصر سے نکالنا ہے تو بے شک 40 دنوں کے 40 سال ہو جائیں، خدا کو فرق نہیں پڑتا، کیونکہ اس نے اپنے کاموں کے لیے وقت معین اور متعین کیا ہوا ہے۔ اگر اس نے یہ ٹھہرایا کہ یسوع مسیح 2000 سال پہلے زمین پر آئیں اور وہ آ کر 33 یا 33.5 برس تک آ کے خدمت کریں اور وہ اپنے ہی یعنی اپنی الہی جو قدرت ہے اس کو بیان کریں، وہ جسم میں ہوتے ہوئے بھی الہی قدرت کو ظاہر کر دے زمین پر، تو انہوں نے 1500 سال پہلے نہیں آنا تھا، انہوں نے 2500 سال پہلے نہیں آنا تھا، کیونکہ خدا نے ایک وقت معین کیا ہوا کہ خداوند یسوع مسیح 2000 سال قبل یہاں پہ زمین پر آتے تو وہ 2000 سال پہلے آئے۔ لہٰذا اس بات کے لیے کہ نوجوان نسل کو جلدی کی میں تو 2 سال ہو رہا ہے میں دعا کر رہا ہوں، اس طرح کے الفاظ سنتے ہیں، اب مجھے 4 سال ہو گئے میں ایک چیز کو مانگ رہا ہوں، خدا مجھے دے نہیں رہا، لیکن کتنے لوگ یہ پوچھتے ہیں کہ خداوند ابھی اس برکت کا، اس خواہش کے پورے ہونے کا، اس التجا کے سنے جانے کا یعنی جو وقت ہے سنی گئی ہے، لیکن اس کا وقت کب ہے؟ کب یہ ہوگا؟ کب یہ معاملات طے ہوں گے؟ کب یہ میرا کام بن پڑے گا؟ کیونکہ ہمیں جلدی ہے تو پھر وہ کام نہیں ہوگا، بلکہ وہ کام اگر خدا کی مرضی ہے تو اپنے وقت مقررہ پر ہوگا، کیونکہ خداوند کے ساتھ اب ہم جب چلتے ہیں تو وہ ہمیں ساری کامیابیاں ایک وقت میں نہیں دیتا، بلکہ ہمیں وقت گزرنے کے ساتھ ساتھ جس کامیابی کا وقت آ جاتا ہے وہ ہمیں عطا کر دیتا ہے، پھر ہم اگلی کامیابی کی طرف چل پڑتے ہیں، پھر ہم اس سے اگلی کامیابی کی طرف چل پڑتے ہیں۔ لہٰذا دعا کی ڈائریکشن کا درست ہونا اور دعا کے حوالے سے، اپنی سوچ کے حوالے سے مستقل مزاج ہونا یہ ضروری بات ہے۔ کلام میں لکھا ہے کہ متی 7ویں باب کی 7ویں آیت میں، مانگو تو تم کو دیا جائے گا، ڈھونڈو تو پاؤ گے، دروازہ کھٹکھٹاؤ تو تمہارے واسطے کھولا جائے گا۔ یہ دعا کا بہترین نمونہ ہے۔
खुदा का दरवाजा खटखटाओ और क्या करो, और दरवाजा खटखटाने के बाद ढूंढना शुरू कीजिए। जो खटखटाएगा नहीं वो अंदर जाएगा नहीं, वो ढूंढेगा नहीं, क्योंकि वो बाहर खड़ा रहेगा। जो खटखटाएगा उसके लिए अंदर जाने की सहूलत मौजूद होगी, और वो क्या करेगा, वो ढूंढेगा और फिर क्या करेगा, और उससे मांगेगा। ढूंढो तो पाओगे, दरवाजा खटखटाओ तो तुम्हारे वास्ते खोला जाएगा। यानी पहले क्या करेंगे, हम दरवाजा खटखटाएंगे, ढूंढेंगे, हमें फिर जो कुछ मांगेंगे, जिसको खुदा मिल जाएगा, वो जो मांगेगा उसको मिल जाएगा। मांगो तो तुमको दिया जाएगा। लेकिन पहले क्या करें, मांगने से पहले दरवाजा खटखटाइए। मांगने से पहले खुदा को तलाश कर लीजिए कि वो आपके लिए मौजूद है। वो मौजूद है, लेकिन आप उसे तलाश कीजिए अपने लिए कि वो मेरे लिए मौजूद है। फिर जो मांगेंगे, और किसके नाम से, मेरे खुदावंद यीशु मसीह के नाम में, आपके मुनज्जी खुदावंद यीशु मसीह के नाम से जो मांगेंगे, रूहुल कुद्स की हुजूरी में जो मांगेंगे, वो आपको मिल जाएगा और मिल चुका है। यकीन रखिए, ईमान रखिए और भरोसा रखिए, एतकाद रखिए, और आपकी बरकत में इजाफा होने वाला है। खुदा आपको ब्लेस करे, यीशु के नाम में, आमीन।